किंग है यार, किंग केहू सोच लेता कि हम पवन सिंह से पंगा करेम, पवन सिंह से मुकाबला करेम। देखो हम कुछ ना कहेम, ठीक बा, बस इतने कहेम कि दांत लागे वाला बा केहू के। हाँ एकदम माने 100% बा कि दांत लागे वाला बा केहू के। ऐसे कहत नहीं भैया कि बहुत लोग सोचेला कि पवन सिंह के लेवल पर हम चल जाती, ठीक बा, पवन सिंह से लड़ाई करे के चाहत रहेला, पंगा करे के चाहत रहेला, ठीक बा। लेकिन भाई पवन सिंह तो पवन सिंह है। पवन सिंह हर बार एगो छक्का मार दिलन, आ जब पवन सिंह मारेलन इ लोग रास्ते में रह जाला लो। भाई साहेब हई माने का का ही है, का है ये, क्या है ये भाई, ये क्या है? इसको तो देख के हमको भाई समझ में नहीं आ रहा है। माने लेट होता, हम जानता नहीं लेट होता, काले परसों ही गाना रिलीज होके वाला रुए, लेट होता, लेकिन हमरा लागत नहीं कि ई परफेक्ट एकदम बवाल चीज जौन बा उ मिले वाला बा पवन सिंह के तरफ से। पवन सिंह के जिंदगी के एगो बहुत बड़का जौन बा ई गाना साबित होके वाला बा। जौना हिसाब से ई लो एकर लॉन्चिंग, एकर फर्स्ट पोस्टर, ई हई पोस्टर देखो हई, इमे हम देखो ये पोस्टर के बारे में सब कुछ बताएम, इहो बताएम कि आखिर ई गाना जौन बा भगवान करस कहिया रिलीज होता। हम एकदम माने बेताब बानी पवन सिंह के मुंह से सुने खातिर। भगवान करस कि तोहरा लड़का के एगो लड़की मिले तोहरे जैसन। हमने के मंच पर सुनले बानी सन, लेकिन ओकरा के एल्बम में, ओकरा के गाना में केगा सुनल जी। माने हई हीरोइन है, ठीक बा, हई हीरोइन है, देखो तो हई का ले बड़े, सब लोग देख लो हई का ले बड़ी हई, ठीक बा, हाथ में हई हवन पवन सिंह, हई पवन सिंह हवन। माने देखो तो लोग कौन हालत बनैले बड़न पवन सिंह। तो भाई ई कुछ ऐसन बन रहल बा, ई कुछ ऐसन पाक रहल बा जौन की आई नु तो कुछ लोग के तो पक्का बाबे की मुठ खड़िए गिरी ले गरी, गर्मी बाबे यही लोग गिरता, ठीक बा। तो पवन सिंह के गर्मी जब चढ़ी तो भाई पवन सिंह है वो सबके उसे ना सही, ठीक बा। तो सबसे पहले हम बात कर दी डोली चावला। भाई रे भाई, 3 गो हीरोइन, 3 गो हीरोइन, 3 गो। डोली चावला, मुस्कान सिंह, 2 गो हीरोइन हो गई। प्रिंस प्रियदर्शी के हीरोइन मान लेनी हम प्रिंस प्रियदर्शी हीरोइन ना हुआ, 2 गो हीरोइन, डोली चावला, मुस्कान सिंह। तो इमे के रोल बा हो। अक्षरा सिंह इमे फिट नहीं किनू, ज्योति सिंह कहीं फिट नहीं किनू। 2 गो हीरोइन भाई, 2 गो हीरोइन के बा। पवन सिंह के लाइफ में, पवन सिंह के लाइफ टाइप के जौन बा की गाना होखे वाला बा। सिंगर पवन सिंह, म्यूजिक प्रोड्यूसर प्रियांशु सिंह। भाई प्रियांशु सिंह तो उनकर लेवल अलग बा भाई। लिरिकिस्ट रोहित सिंह, डायरेक्टर विभांशु सिंह। मीरा म्यूजिक से आवता, ठीक बा, मीरा म्यूजिक से आ रहा बा। ई गाना रिलीज होके वाला बा भाई 12 तारीख के, ठीक बा। आज हवे 9 तारीख, अब 12 तारीख के गाना तार लोग के मीरा म्यूजिक के यूट्यूब चैनल पर सुने के मिली। ई गाना वो लेवल के बनावल गइल बा कि देख के एकदम दिल के दर्द जौन बा की जाग जाई। बाकी तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताओ। कुछ लोग के तो हालत खराब होके वाला बा, हमरा पता बा। मिलता नहीं अगला वीडियो में।